जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हूं संतोषी। आज के वीडियो में आप मन के स्वागत हे संगवारी हो। तो आज हमन ह जात हवन काशी विश्वनाथ के दर्शन के लिए। तो सुबह सुबह के समय संगवारी हो, देख सकत हो आप मन, हमन ट्रेन में जेन हे ना बैठे हुए हन, तो वहाँ पर जेन हे कुछ दीदी मन ह मिलिस हवय, वो मन ह बहुत अच्छा से जेन हे भजन गात रहिसे। तो बस भजन के आनंद जेन हेवय हमन ट्रेन म जेन हे बैठे बैठे लेवत हवन। बहुत ही अच्छा भजन गावत हे दीदी मन ह, अउ धार्मिक किस्म के लगत हे, काबर कि जो तीर्थ यात्रा में जाथे संगवारी हो, तो धार्मिक होथे ही ना, काबर कि भगवान के प्रति आस्था रहिथे, वही मन ह अपन घर गृहस्थी ला छोड़ के जाथे। अउ हमन ह जेन हवय, रात कन के जेन हे सफ़र हो जथे, दिन भर काम हो जथे, चलना हो जथे दर्शन करे बर, तेखर कारण जेन हे, एकदम से थोड़ा से व्याकुल लगत रहिस हवय। ट्रेन म भी बहुत ज़्यादा भीड़ रहिस हे, एखर कारण तो भजन गाते हुए कितना टाइम बीत जथे, पता नहीं चले। भगवान के जेन पूजा पाठ, भक्ति, कुछ कुछ बात जेन हे होवत, चर्चा जेन हे जात रहिस हे, काबर कि जहाँ पर भी कुछ अच्छा ज्ञान के बात मिले, ओला गठरी बांधते हुए जाना चाहिए। मोला बहुत ही अच्छा लगिस संगवारी हो। तो चला फिर हमन ह पहुँच गे हवन काशी विश्वनाथ के दर्शन जेन हे हमन करे हन। वहाँ पर बहुत ज़्यादा जेन हे सिक्योरिटी रहिथे संगवारी हो, काबर कि कुछ चीज़ जेन हे लेके जाना नहीं रहे, बस सिर्फ दूध लेके जाना रहिथे। ओमा थोड़ा से जेन हे दूध ला डालबे जल में, बस वही समर्पित भगवान शंकर जी ल होथे। फिर यहाँ पर हमन ह आ चुके हन घाट में, देख सकत हो ये है गंगा मैया। तो जिंदगी में पहली बार जेन हे मोला नाव में चढ़े के मौका मिले हे। मन तो बहुत डरत रहिसे, लेकिन जब हम अपन ये जीवन ला भगवान के प्रति समर्पित कर देथन, तो डर जेन हेवय, गायब हो जाथे, है ना। तो बस भगवान के नाम लेके मैं भी जेन हेवय यहाँ पर बोट में चढ़ गे हव, देख सकत हव बोट में। और हमन ला जेन हे यहाँ पर पूरा घाट के सैर करवाही, मतलब काशी विश्वनाथ भगवान हे यहाँ पे विराजमान हे। बहुत ही अद्भुत छवि हे प्रभु के। अउ ऐसे लगथे कि मन काशी में जेन हे रमे रहय। कहिथे भी संगवारी, हमर सनातन धर्म के मरना होय ना, तो बनारस काशी गंगा के किनारे ही मुक्ति हे के धाम हे, स्वर्ग बोले गए हे। तो यहाँ पर मोर बेटा, मोर पति देव और मैं और मोर भाई बहन मन भी हवय, मोर जेन हवय। और देख सकत हो आप मन, अथाह गंगा मैया के जेन हे लहरा चलत हे। मौसम थोड़ा से बिगड़ चुके रहिस हे और डर भी लगत रहिस हे, लेकिन ऐसे एहसास जीवन में पहली बार होइस हे कि यहाँ पर जेन हे घाट दिखाए गे रहिस हे संगवारी हो, पूरा हमन ला जेन हे ना चारों तरफ घुमाइस हे घाट ला, जहाँ पर एक विशाल घाट, सब झन मन जानत होही, जहाँ पर जो हरिश्चंद्र राजा रहिस हे, सत्यवादी हरिश्चंद्र राजा, यहाँ पर जेन हवय गंगा मैया से जेन हे जल लेके ये यहाँ पे नौकरी भी करे हवय। सत्यवादी मन के बात ही अलग होथे संगवारी हो, जहाँ पर सत्य रहिथे, भगवान पग पग पर परीक्षा लेथे। तो वही परीक्षा जेन हवय, भगवान मन ह अउ साधु महात्मा मन ह उंखर ले रहिस हे कि कहाँ तक ये सच्चाई के साथ ला देथे। तो यहाँ पर हरिश्चंद्र घाट हे, वहाँ पर प्रतिदिन काशी विश्वनाथ में यहाँ पर जो हे, लाश जेन हे चिता जलत रहिथे, भस्म यहाँ पर चढ़थे भगवान शंकर ला। मौसम के उतार चढ़ाव देखते हुए ना मन थोड़ा से व्यथित होत रहिस हे, लेकिन भोलेनाथ के नाम लेके जेन हे हमन ह बहुत अच्छा से जेन हवय यहाँ परिक्रमा जेन हवय घाट से करवात हे। ये देखो बहुत से बोट यहाँ पर नाव जेन हे चलत हे संगवारी हो। इतना मन जो हवय लगत रहिस हे कि आज जो हे मैं सब कुछ पा लेंव, है ना। तो ये देखो बहुत अच्छा अच्छा घाट मन के, एखर मन के नाम बतात रहिस हवय, मणिकर्णिका घाट हे और हरिश्चंद्र घाट हे। और यहाँ पर देखो आप मन ह, लाश जेन हे जलतेच रहिथे, हर 5 मिनट में एक लाश यहाँ पर पहुँच जाथे संगवारी हो। बहुत ही किस्मत वाले रहिथे जो यहाँ पर आके उंखर मन के परिवार के मन अंतिम संस्कार करथे, है ना। तो गंगा मैया के कलकल धारा अथाह देख के मन ह बहुत ही अच्छा लगिस हवय अउ मन ला शांति भी लगिस हे कि आज हमर जीवन जेन हे सफल हो गए। तो देखा मौसम कितना ज़्यादा लहरात हे संगवारी हो, अउ ऐसे समय से कि जस्ट हमन ह बोट से उतरे हन वैसे ही पूरा नाव जो हे एकदम आय ल धर लिस हे। तो बस आज की वीडियो यहीं तक हे संगवारी, आगे वीडियो मिलबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।